आज रात को हमन निकल गेन तीन झन संगवारी हो घूमे बर, घूमे बर नहीं, अपन सेटिंग से मिले बर। काबर कि कल जुवर चॉकलेट डे हरे, त एक दिन पहिली चॉकलेट दूहूं इसे ही। लेकिन का करंव, बीच रास्ता म रात को 12 बजे मोर गाड़ी के दोनों लाइट उड़ गे। रात को एक जगह रुके रहेन, ओकर बाद सुबह होइस त वापस जाथन घर। जात रहेंव सेटिंग से मिले बर, अब बिगड़ गे गाड़ी त कइसे करहूं? मोर सेटिंग घलो बखानही, नहीं आइस भड़ुआ कहिके। खैर, ओखर मेर तो मैं कल जुवर चल दूहूं निपोर। ये देखव, तुमन खाव कांदा, केंवट कांदा भूंज के रखे हंव, खाबे त आ जाबे मोर मेर। ओखर बाद मैं चल देंव कांदा खा के हमर गाय ला खेदे बर दइहान। अउ ये दइहान में सिर्फ मैं बस आए हंव, मोर गाय नहीं आइस। पता नहीं कते मेर ले बोचाक गे। ओ दे पेड़ दिखत ना, उही डहर भगे हे। फिर मैं चल देंव भाई हमर गाड़ी के हेडलाइट ला लगवाए बर। ये देखो, ये वाला लाइट हरे, ये लाइट हरे, सफेद वाला लाइट हरे, चाइना माल हरे। देखथन लगवा के कतका पन बरथे। अउ एखर अंदर में लगे हे हाइलोजन लाइट, वो लाइट ह उड़ गे हे। अपर डिपर दोनों पॉइंट ह खत्म हे। बीच रास्ता में धोखा देच रे बैरी, याद रखहूं महूं हा। ये सफेद वाला लाइट ला लगवात हंव, अब तोला 12 बजे, 1 बजे रात तक चलाहूं। ये है मीना और इसके है पांच कमीना, एक, दो, तीन, चार, पाँच। फिर उहां मैं आ गेंव संगवारी हो वापस अपन घर। अउ ये देखो पांच ठन लइका के महतारी। आदमी ह तो एक साल में एक ठन लइका ल पालत ले डर्रा जथे, ये पांच